सर्वदा। अब हम चाहते हैं कि ये चीजें के मेजर कर दी जाए। हाँ, हाँ, क्या बात है। कहल जाला कि भोजपुरी भाषा न परिभाषा से परिपूरी हो, ओकरा के बोले से पहले समझल जरूरी है। ई ना कोनो गौना के पूरी हो, ना ही सुहागिन के हाथ के चूड़ी हो, ई तो सीधा दुश्मन के छाती पर चले वाला छुरी है। काहे कि यह भाषा भोजपुरी। हाँ, ऐसे कोनो भाषा में कितना हो सूफी गाली भैया, मगर निक लागेला तो भोजपुरी भाषा निक लागेला। आज भोजपुरी भाव में एक बहुत ही प्यारा सा गणेश वंदना मन पड़ल बा। अरे वो लोग के न्यू कंटेंट मिल जाओ। आए कहे के बाका और तो गौरी के ललन पोरी, अजी की गौरी के ललन पोरी, और की पैया और की पार कदनैया। तने ऐसे हाथ उठा के एक बार जोरदार जयकार लगा दी साहब का। बने गणेश भगवान की। आई बाबा तो गौरी के ललन, गौरी के ललन पर पैया नु हो बाबा पार कदनैया। कितना हो पैसा कमा ले, स्कॉर्पियो खरीद ले, फॉर्च्यूनर खरीद ले, मगर हमरे बाबा के जोन पसंद बा, जोन वाहन बा, ओकर कोनो जोड़ नहीं थे। लइका कहे लागल बाबूआ नौसिक के सवारी सबके के स्वागत अभिनंदन। जितना भी अतिथि उपस्थित होता नहीं सबके के हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत बा। कहे के बा छोटा बहुत ज्यादा या मानी दउआ सबसे पहले हो खेला, सबसे पहले हो खेला, सबसे पहले हो खेला जहिया हो बाबा पार कदनैया।
जौना के कोनो कष्ट होला, जौना के कोनो तकलीफ होला, सबसे पहले बाबा के पूजेला। कोनो भी शुभ नाम अभी नाच झूम के एकदम सारा कुछ अभी बदे, अभी बहुत कुछ बाकी बा। कहल जाला कि सबसे पहले गणेश जी के अगर मन से मना ले तो सब काम सफल हो जाला। ऐसे अभी बहुत कुछ बाकी बा। शिल्पी जी जब गाली है एक बाद मंटू निराला अपना फॉर्म में ही है। ऐसे आज अतिथि कलाकार जे हमनी के क्षेत्र में आयल बानी आदरणीय शिल्पी राज दीदी के माही मनीषा जी के स्वागत अभिनंदन बा। काहे कि अपना क्षेत्र बा, ई अपन क्षेत्र में अगर अतिथि कलाकार के रउआ स्वागत करतनी तो बहुत बड़ बात बा और बहुत खुश होकर जाइए जा। ऐसे सबसे पहले हो खेला ये बाबा, सबसे पहले हो खेला, सबसे पहले हो खेला जलियान हो बाबा। अरे तो सबसे पहले हो खेला, अरे की पूजैया हो बाबा। अरे तो तारे कहते नहीं तनी एक जोरदार जयकारा